देखे हस? हाँ, देखे हँव। वाह। ओ फस ले बाजिस ते का हे? अरे बेवकूफ। हाँ? जब ट्रेन स्टेशन पहुंचथे ना, पहुंचथे। जब ब्रेक लगाथे, लगाथे। तब ओकर प्रेशर खुलथे रे पागल। अउ ये चौकीदार, ए अभी खुलिस ते काय रे? Pressure brake. तब बने देख के खोल ना रे, वहाँ बेंजो वाला चूंदी ठाड़ हो गे। ओकर चूंदी सूत गे। अरे रे, झन डरवा रे, झन डरवा रे। हाँ? ओ घिरिया तक ला सांप के डरवाथे साला। सुन किरण बेटी। हाँ बाबूजी। तोला सफर करके बहुत थकान लगे होही किरण। हाँ बाबूजी। अंदर में जा, आराम करबे किरण। ले ठीक हे बाबूजी। हाँ, अउ सुन किरण। हाँ। अंदर में दो चार पूड़ी रखाय हे, खा लेबे। ठीक हे बाबूजी। ठीक हे। अरे ये चौकीदार। हाँ। ओ किरण ला खाए बर वहाँ पूड़ी कथे रे। हाँ। अउ हमन काला खाबोन जी? डौका रोटी। एक आध तवा थोप मोर बर। हाँ। खाओ। बाबूजी, ए बाबूजी। हाँ किरण, का बात होगे? बाबूजी। हाँ। जब ले मैं शहर ले आए हँव ना, हाँ, हाँ। तब ले मोला घर में एकदम बोर लगही गा। वाह किरण, बिल्कुल नादान जैसे बात करथस किरण। अरे हमर घर में का चीज के कमी हे? अरे घर में एलईडी टीवी रखाय हे। हाँ बाबूजी। अरे टीवी चालू कर ले, थोड़ा देर टाइम पास हो जाही किरण। मैं टीवी नहीं देखों बाबूजी। वाह किरण। हाँ, काला टीवी ल देखही रे? नहीं देखे, नहीं देखे। घेरी बेरी मोबाइल ला निकालत हे अउ वहाँ ईटाग्राम देखत हे, ईटाग्राम। पूरा पूरा ईटा म खुसरे हे मन हा। अइसने कथे ना नोनी, का कथे? आधा ग्राम। ए कइसन के लइका रे? हाँ? नानचुक हे, वो आधा ग्राम के बात करथे। चुप। चुप। बाबूजी। हाँ किरण। मोला ना हमर गार्डन ला, हमर घर ला एक बार अच्छा से घूम लेते बोलत रहेंव बाबूजी। वाह किरण वाह, तैं तो अच्छा बात बोले हस किरण। हाँ बाबूजी। अरे साल भर के बाद में घर आए हस। हाँ। अगर तोला गार्डन घूमे के ही शौक हे ना किरण। हाँ बाबूजी। तैं तो जानथस किरण, अरे हमर गार्डन में कोन कोन नहीं आय? इकर गार्डन में कोन कोन आथे? कोन कोन जाथे दाऊ घर के गार्डन में? तुमन हा, अउ ये डहान के मन, तहु मन जाथो, तहु मन जाथो जी। अउ मैं बताओं, दाऊ के गार्डन में कोन जाथे? ओ बिहने बिहने लोटा वाले मन जाथे वो। आधे मन में। ले मैं जात हूँ ना बाबूजी। सुन किरण। हाँ। गार्डन जाए बर तो जाबे किरण। हाँ बाबूजी। लेकिन शाम होए के पहिली घर आबे किरण। ठीक हे बाबूजी। ठीक हे किरण, अपन ध्यान रखबे। हाँ बाबूजी। ठीक हे। अरे ये चौकीदार। ओए। अरे किरण हर गार्डन चल दिस यार। हाँ। तो हमन कहाँ जाबोन? सुन। सुना। जाबो का बारी डहर। बारी डहन जाके का करबोन? रमकलिया बरबट्टी ल टोरबो अउ का? नी तोड़न, मच्छर चाबथे। ताजी। सुन। सुना। जाबो का भट्ठी डहर। उदी, उदी। कोचक दिही नी जाने। एक काम करथन। हाँ? रेलवे तरफ जाथन। चल। चल। चल दई, सूरज ह तो बोले रहिसे, हमर घर में कोई भी सियान असन होही ना, त देख के बताबे कहिके, मैं तो गार्डन डहन ला घूम के देख डरेंव। मोला तो कुछ नहीं दिखिस हे। हमर घर के लास्ट रूम बचे हे, उंहचे ला जाके देखथों। अई, एदे सियान असन दिखथे, कहीं तो सूरज के बाबूजी नहीं होही ना? एक बार सूरज ला बुला लेथों। सूरज, ए सूरज। हाँ किरण। बताबे कहिके? हाँ किरण। हमर घर के लास्ट रूम में देखिस सूरज? नहीं किरण। नहीं देखिस ना? नहीं किरण। उंहचे एक झन सियान असन बैठे हे सूरज। चल किरण, मोला बाबूजी से मिले के बहुत इच्छा होथे किरण। चल सूरज। ले चल किरण। सूरज। सूरज। हाँ किरण। ओ सियान हा इही हरे सूरज? ओला के किरण। हाँ। वही तो मोर बाबूजी किरण। तोर बाबूजी हरे? हाँ किरण। ले जा मिल ले सूरज। बाबूजी, बाबूजी। तैं कोन हस बेटा? तैं काबर मोला बाबूजी कहत हस? मैं तोर बेटा सूरज हँव बाबूजी। सूरज! हाँ बाबूजी। तैं यहाँ से चले जा बेटा, तैं यहाँ से चले जा। नहीं बाबूजी, मैं माँ ला वादा करके आए हँव कि आप ला जरूर साथ में लेहूँ बाबूजी। ले बेटा, तैं जो भी काम करबे, देख सुन के कर लेबे सूरज। हाँ बाबूजी। किरण। हाँ सूरज। तैं बोले रहेस ना कि सात जनम तक मोर साथ निभाहूँ करके। हाँ सूरज। तोर परीक्षा के घड़ी आ गे किरण। मोला अइसे का परीक्षा देत हस सूरज? तोला मोर साथ मोर घर चलना पड़ही किरण। का? हाँ किरण, जब तक तोर बाबूजी ला एहसास नहीं होही कि अपन से बिछड़ के रहना का होथे, तब तक वो बाबूजी ला नहीं छोड़ सके किरण। तैं सही कहत हस सूरज। तैं मोर साथ आए बर तो तैयार हस ना किरण? हाँ सूरज। ले चल किरण। ले चल सूरज। ए माँ। अई आ गेस बेटा। हाँ माँ, पाँव परत हँव माँ। खुशी रह गा। का सूरज? हाँ माँ। तैं तो तोर बाबूजी ला लानहूँ तहूँ कहे रहे बेटा। तोर बाबूजी कइसे नजर में नइ दिखे गा? मैं तो बाबूजी ला नइ लाए हँव माँ। अरे, तैं हा तोर बाबूजी ला नइ लाने हँव कथस? तोर संग तो दू झन हे, तइसे लगिस हे बेटा। ओला कहि माँ, मैं तो एक झन लड़की ला धर के लाए हँव माँ। तैं काकर घर टूरी ला धर के लाने हस रे पागल? जइसे वो टूरी माँ। नहीं माँ, मैं लड़की से मया करथँव। लड़की से मया करथँव कथस? हाँ माँ। तोर पढ़ाई लिखाई में 50,000 कर्जा करे हँव बेटा, का टूरी सन मया करके कर्जा करे हँव गा? जब टूरी धर के लाने हवस। हैं? वहाँ तक तो ठीक हे बेटा, लेकिन तैं काकर घर टूरी धर के लाने होबे गा? ओला कहि माँ, वो तो दाऊ जी के लड़की हे माँ। तो दाऊ के लड़की ला तैं काबर लाने? माँ। तैं अच्छा नहीं करे बेटा। नहीं माँ। तैं मोला गलत समझत हस माँ। कइसे गलत नहीं समझ बेटा? एक बार मोर पूरा बात तो सुन ले माँ। तैं ओला जीते जियत मरवा डरे बेटा। तैं अच्छा नहीं करे सूरज। आज 50,000 पैसा खातिर तोर बाबू ला बंदी बना के रखे। तैं ओकर टूरी ला लाने हमला जान से मार डारही बेटा। वो लड़की मोर साथ दे बर आहे माँ, अगर तोला मोर बात में विश्वास नहीं माँ, तो ओकर से खुद पूछ सकथस माँ। साथ दे बर आहे कथस वहाँ तक ठीक हे बेटा, वो लड़की ला बलाए का था का पूछ लूँगा। किरण। हाँ सूरज। ए दे मोर माँ किरण। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी। का सूरज कहत हे सही बात हे? हाँ माँ, मैं सूरज के साथ दे बर आए हँव माँ। साथ दे बर आस, लेकिन तोर का नाम हे बेटी? मोर नाम तो किरण हे माँ। ऐ किरण। हाँ माँ। चल किरण, भीतरी डाहर चल, अपन घर में बेटी बरोबर रखहूँ किरण। हाँ माँ। अरे ये चौकीदार। ओए। अरे बखरी आए बर तो आ गेन यार। हाँ? फेर काला तोड़बोन? तोरई ला तोड़ो ते तोड़ काला तोड़ो। तेहा कुमड़ा ला टोर। मैं ओला नइ खाँव। मोला अब्बड़ खजवात हे। अब बने दबा के खजवा, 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 खजवा। जादा झन खजवा, खसा जही सफवा। चौकीदार। का हे? ओए दाऊ जी। हरामखोर हो। हो? ये का तमाशा लगा हो रे? दाऊ जी। हाँ। हमन बखरी में का सब्जी तोड़बो कहिके देखत रहेन जी। अरे बेवकूफ। हाँ? अरे हमर कछार बारी में का सब्जी के कमी हे रे? मुंशी। काय? का कमी हे बता? दाऊ जी। हाँ। अरे रोज के टमाटर चटनी खात खात असकट मर गेन। अच्छा, अच्छा। त मैं कहत रहेंव। हाँ। नवरात्र खतम होए के बाद बॉयलर जमातेन का? अरे बेवकूफ, हरामखोर, जे चीज ह मोर घर बने नहीं, जे चीज ह चले नहीं, ओकर बारे में बात करत हस। अरे मुंशी। काय रे? दाऊ जी का कहत हे जानथस? का कहत हे? अरे वो बॉयलर बने नहीं चले। दाजी। वो कुकरा बने चलथे। अरे हरामी। एती आ रे। पड़िस हे। ये तरफ आ जाओ इधर। हरामखोर। ओ जी। ये कुकरा अउ बायलर में का अंतर हे? दाऊ जी। हाँ। बायलर ह थोड़ा लोधमी होथे अउ कुकरा बोनी चलथे। हाँ, देखो। अरे हरामखोर, मोर घर में ड्यूटी करे तोला कै साल हो गे? 2 साल। 2 साल हो गे? हाँ। 2 साल में एको बार खाए हस? एकाध घांव खवा हस। हरामी। खवातिस त जानतेन दाई। जे चीज ला मैं खांव नहीं, ओला खिलाना पसंद नइ करंव, समझ गे? कंजूस मन नइ खवाय। चुप! हरामखोर। मुंशी। काय दाऊ जी? अब मैं कब से घर में आए हंव रे? हाँ, हाँ। अरे सूरज के पता नहीं हे, सूरज कहाँ हे रे? सूरज नइ दिखत हे, मैं अभी देख के बतात सूरज ला। झाऊ, झाऊ। दाऊ जी। हाँ। मोला सूरज कोनो डहर नइ दिखत हे। नहीं दिखत हे? नहीं दिखत हे। तो कहाँ हे रे? मोला का पता? हरामखोर, कइसने ड्यूटी करत हो? काय? अइसने ड्यूटी करत हस? अरे एक झन के तुमन देख रेख नइ कर सकत हो। हे दाऊ जी। हाँ। ओला तो हमू नइ जानन दाऊ जी। हमू नइ जानन दाऊ जी। तो का अइसने ड्यूटी करत हस? हम अपन ड्यूटी निभात हन। हाँ, फोकट के। दाऊ जी, दाऊ जी। हाँ। मैं अपन रोजी पकात हंव। तोर तनख्वाह ला तोर बाप दिही रे बेको? दाऊ दिही। वाह रे हरामखोर। ता? तुमन, मैं बताय रहेंव ना, बिल्कुल कैमरा में कैद करके रखना करके। ओला नइ देखेन त नइ देखेन कहत हन दाऊ जी। मोला तो अइसे लगथे मुंशी। का? कि हरामखोर काम के डर में ना, हाँ। घर भाग के चले गे होही। घर भाग गे होही? हाँ। त एक काम करन का, घर डहन जाके देखन का। चलो ओकर घर में रे। तहूँ जाबे? चल। चल, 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 चल। चौकीदार। हाँ। अच्छा, इही मकान तो हरे का रे? हाँ, इही हरे दाऊ जी। सूरज ला आवाज लगा के देख। चौकीदार। ओए। वो सूरज ला आवाज लगा के देख रे। मैं भर तो नइ चिल्लांव दाई हो। वाह रे बेवकूफ। आवाज लगा के देख बोलत हंव ना। वो कथे ना, जइसन जइसन घर दुवार, तइसन तइसन खेरपा। अउ जइसन ओकर दाई, तइसन ओकर लइका। चौकीदार। ओए। आवाज लगा के देख सूरज ला। वाह रे बेवकूफ, आवाज लगा के देख बोलत हंव ना मैं। ए मुंशी, मुंशी, हरामखोर तोर ध्यान कहाँ हे? सूरज ला आवाज लगा के देख। आहस। आवाज लगा के देख बोलत हंव ना। आहस। हरामखोर। आवाज लगाथस का नहीं लगास? वो लगाही वो। लगा न रे, लगा। मुंशी। काय? तैं समझदार हस, तैं लगा आवाज। तैं डरपोकना हस रे। हाँ? पर ये मुंशी डरपोकना नहीं है। अच्छा? तैं मुंशी कभी पावर ला देखे कहाँ है? थोड़ा दिखा तो। ऐसा? हाँ? अभी कैसे चमका के निकालथंव टुरा ला। सूरज, अरे सूरज, काय मुंशी? भाग रे, भाग रे। हैं? मुंशी के पावर एकदम उतर गे। चौकीदार, ओए। ओला नहीं हे कि मैं तनतीन तनतीन जात रहेंव रे। हाँ? वो टुरा घर में खुसरे हे। अरे जा ना, चमका ना जी। ऐसा? हाँ? अभी चमकाथंव मैं, हाँ। कस रे कामचोरहा। का कामचोरहा? दाऊ घर कमा नइ सकत, इहाँ खुसरे हस। मोरे घर में आके मुही ला कामचोरहा कबे। कामचोरहा। कइसे लागिस मुंशी? अब तोला कइसे लागिस? लात खाए कस। त का मोला भात खाए कस लगही? चल, चल, दाऊ बुलात हे। दाऊ हमर हे, त बड़कू ल बुला। अरे तोला बुला। अरे बुला, बुला ना। अरे बुला। अरे बुला ना। ये दे, ये दे मुंशी के होगे फसले, ये दे मुंशी के होगे फसले, ये दे मुंशी के होगे फसले। चल तोला लेगथंव, चल तोला लेगथंव। ले, अब तोरो होगे फोस ले। मोला डर लगथे मुंशी। त मोला कोन से पावर हवे रे? एक काम करन का? हाँ? दाऊ ल जाके बताओं का? अरे बता दे। अइसे? हाँ? मैं अभी जात हूँ। दाऊ जी! दाऊ जी! का होगे रे पागल? इतना जोर जोर से चिल्लात हस, का तैं मोला भैरा समझ गे हस? त कइसे चिल्लाहूँ? अरे बेवकूफ! हाँ? इही ला धीरे आवाज में नहीं बोल सकत हस? धीरे आवाज में? अउ नहीं तो का रे पागल? मोला कहे, बोल देथों। हाँ। पड़िस हे। सिरतोन में पड़िस हे। चिम टपाक डम डम। चिंगम खाया बोल। मुंशी। काय दाऊ जी? हरामखोर, तैं मोला भैरा समझ गे हस? त दाऊ जी, अरे। जोर से कथों त मारथस, अउ आराम से कथों त मारथस, त अब तहीं बता कइसे चिल्लाहूँ? अरे बेवकूफ, हाँ। उही ला मीडियम आवाज में नहीं बोल सकस रे। दाऊ जी, त मीडियम में कौन सा चैनल में बोलही? अरे चैनल वाले के बाप। वाह! अपन चैनल वाले का बाप। मैं चैनल वाले के नाती। चल बाबा, चल। एक नंबर, एक नंबर गऊ। मजा आइस। टपाक चिम डम डम डुम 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 डम। बुड़ुम, बुड़ुम, बुड़ुम। चौकीदार। हाँ, वो है। हरामखोर, ये तमाशा लगा हस। त आप मन तो मीडियम के हो का जी? अरे पागल। हाँ? अरे अपन जुबान से मीडियम आवाज में बोलत हों रे बेवकूफ। वाह, बोले तो हल्ले हल्ले। अउ नहीं तो का रे पागल। दाऊ जी। हाँ। वो टूरा घर में खुसरे हे। घर में हे? हाँ। का बोलथे वो हर? तोला बुलात हे। मोला बुलात हे? हाँ। दाऊ के सामने ओकर अतिक पावर? अतना पावर। चल लेग रे, कहाँ हे वो? चल, चल। उदे दाऊ जी। राम राम दाऊ। राम राम। कइसे रे पागल लड़का? बेवकूफ, मोर घर के काम काज ला छोड़ के आए हस। मोर काम पूरा होगे दाऊ। का खाक ला पूरा करे हस? हाँ, एकर काम पूरा होगे दाई हो। एकर दादा लइस हे झोरा भर, अउ ये टूरा लइस हे बोरा भर। त सुनो दाऊ, जब तक तुमन मोर बाबूजी ला वापस नहीं करहू ना दाऊ, तब तक मैं तुम्हर घर के फूटी कौड़ी के काम नहीं करंव दाऊ। ए! दाऊ ला ऊंचा आवाज पसंद नहीं हे। दाऊ के सामने ऊंचा आवाज में बात करत हस। मैं कहि दे हंव ना कि तोर बाप ला जानंव नहीं। झूठ पे झूठ, झूठ पे झूठ, झूठ पे झूठ। अउ कतना झूठ दाऊ, मोला सब पता हे कि मोर बाबूजी कहाँ अउ किस हालत में हे दाऊ। ए! जी तो चाहथे तोर जुबान ला हाथ में खींच के रख देंव हरामखोर। ए चौकीदार, चौकीदार, हरामखोर हो, ये लड़का ला कोन बताही ओकर बाप के बारे में? बेवकूफ। कइसे? ए मुंशी, कोन बताही रे बेवकूफ? भगवान कसम दाऊ, मैं नहीं बताहूँ। सही के सही बोलो, नहीं तो दोनों को, दोनों ला गोली मार के अभी काम खल्लास कर देथंव। ये टूरी डाहर ले भागिस हे, ते बताहस कब? कोन बताही? कोन बताही? तुमन बताहू का? ये हरा रे, ये बताही। ये बताही। ढाक रे ढाक, टूरा ढाक, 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 ढाक। ये बताही दाऊ जी। धर रे, धर रे, धर रे, अरे बे। धर रे, धर रे, धर रे, धर रे, धर रे, धर रे, धर रे। अरे हरामखोर। जेन लइका कुछु जाने नहीं, ओला तुमन पकड़ के लावत हव रे बेवकूफ। वो बताहूँ किहिस दाऊ जी। वो हरे हरामखोर। हाँ? अरे अभी वो बच्चा कुछ जाने नहीं। ओ दाऊ जी। समझ गेस? हाँ? त ते बताहस कोनो नहीं, एकदम खड़े हस। अरे हराम। कुछ भी बोले जात हस। अगर मामला ला दबाना हे, दबाना हे, तो गला ला दबाना हे। वाह, Super duper. एक नंबर। मुंशी। काय? दाऊ जिंदगी पहली बार मस्त बात बोलिस जी। अरे एक नंबर बात बोले हे। दाऊ का कथे जानथस? का? अगर मामला ला दबाना हे, दबाना हे। ते दाऊ के गला ला दबाना हे। त शुभ काम में का देरी करबो? चलो। छूट गे रे, नहीं तो निपट जा रहतिस। हरामखोर चौकीदार। अरे बेवकूफ। हाँ? तुमन ला मोर गला दबाए बर बोले हंव। त आपे मन तो गला ल दबाय ल केहे हो का जी? अरे हरामखोर। हैं? अरे मोर नहीं। हैं? वो सूरज के गला दबाए बर बोले हंव। वो सूरज के जी? और नहीं तो का रे बेवकूफ। मुंशी। काय जी? अभी दाऊ मर जाय रहतिस ना। हाँ, हाँ। मैं काली पक्का रोटी बड़ा खातेंव रे। वाह, रोटी बड़ा ला छत्तीसगढ़ में घलो खात रहेन जी। त ये दारी हाँ? लाड़ू ल जमातेन। लाड़ू? वाह रे बेवकूफ। के ठन? तमाशा लगा के रखे हो। एक ठक ला पाट रहे हंव, हाँ? दूसरइया ते पाबे हे। चौकीदार। हाँ, वो हे। मौका हाथ से निकले मत। अरे नहीं निकले। ओकर से पहली दोनों मिलके लड़का ला पकड़ो। हाँ? और जैसे मोला मौका मिलिस, हाँ। वैसे मोर खंजर निकालेंव, तो ओकर खेल खल्लास। ये में हमर घर डोकरी दाई आलू भांटा ल काटथे वो। अरे बेवकूफ। ओहो, एक नंबर साठ गऊ। वाह रे पागल, तैं एला साग सब्जी काटे वाला समझ गे हस? आलू भांटा काटत हे का दाऊ जी? अरे बेवकूफ। हाँ? ये केवल करथे तो करथे का? हाँ? मटन। त दाऊ जी, ए ह मटन काटे के, त अइसे अइसे काटथे, ए ढाला नहीं काटे। वाह रे बेवकूफ। वो अगर औजार तोर पेट के अंदर घुस गे ना, हाँ, हाँ। 2 किलो बोटी बाहर निकाल के रखही रे बेवकूफ। निकालो दाऊ जी, वैसे भी एकर पेट ज्यादा निकलत हे, निकालो। ए बटन अपने आप निकल गे रे, डर के मारे हे। ला रे बेवकूफ, एला। नवरात्रि चलत, नहीं काटे, नहीं काटे। एक काम करो। काय? जल्दी से जल्दी ओला पकड़ के रखो रे। हाँ, बटन लगा। जैसे मोला मौका मिलिस, वैसे ओकर खेल खल्लास। हाँ दाऊ जी। अरे धर्मा से। हट। अबे छोड़ ना। अबे छोड़ ना। दाऊ जी। हाँ। बने तो बने। अबे छोड़। पकड़ के रख। हाँ। एक। बोल ना दबाए। दो। दो। और ये तीन। खत्म। टाटा, बाय बाय। बेचारा अच्छा रिहिस रे, लकड़ी वकड़ी के इंतजाम करा। आई हो! ये लड़का तो पहले वन पीस था रे, अभी कैसा टू इन वन हो गया? टूरी बन गे रे, टूरी। भाग, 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 भाग। ए किरण। का होगे बाबूजी? तैं ह का करत हस? मैं ह का करत हों? मैं सूरज सन मया करत हों बाबूजी। किरण! मुंशी! का हे? अइसने ला तो इलू इलू होगे कथे का रे। इलू इलू नहीं कहा रे। हाँ? I love लू कथे। उही डहन घुच रे बाबलू। वाह रे पागल लड़के, दूध के दांत नहीं झड़े, चलाएगा आगे प्यार करइया। हमर झर गे ना रे। हमन कर सकते। अरे पागल लड़की, प्यार मोहब्बत में का चीज होथे पता हे तोला? तो काकरो कुछ नहीं होय। काकरो कुछ नहीं होय। सबके चलत हे। सबके बराबर चलत हे। वाह रे पागल लड़की, तैं तो मोर इज्जत मिट्टी में मिला के रख देबे। अरे एक झन औलाद करके तोर बर एक एक नया जमा करके अतका बड़े प्रॉपर्टी रखे हों, का इही दिन देखाय बर? वाह रे पागल लड़की, तैं सूरज के साथ मया करथस? हाँ बाबूजी। अरे जेकर औकात मोर जूता के बराबरी के नहीं हे, ओकर से तैं मया करथस? वाह रे पागल लड़की, विही ला अगर कहे रहते मोला कि बाबूजी मैं शादी करहूं करके, मैं अपन जा सगा, अपन बिरादरी में तोर अच्छा लड़का देख के शादी ला कर देते। वाह रे पागल लड़की, अउ तैं मोर से जबान लड़ात हस। अरे तैं एक दिन पछताबे। बाबूजी। हाँ। आज तोला अपन धन दौलत के अतका घमंड हे ना? हाँ। आज ले मैं तोर धन अउ दौलत ला थूकत हँव बाबूजी। हाँ। थू, थू। पोंछ तो रे, पोंछ तो रे, पोंछ। पैदा होते ही तोर गला दबा के मार दे होतेंव। अरे दादा रे। बाप के सामने जुबान लड़ात हस। ये टूरी पूरा चिकन चुंदी के अंदर जखना गे रे। ये बोट ले देखथे बोटर री गदर के, हाँ। आखिर कोचक दूँ बोट ले देखबे ते। कोन रे? धर के लान तो। हे किरण। बाबूजी। हाँ। आज ते सूरज के बाबू ला बंदी बना के रखिस। रखे हँव। सूरज ला नौकर बना के रखिस। हाँ। आज तो तोला बाबूजी केहे बर भी मोला शरम लागत हे। किरण। झन का किरण, झन का वो। एला बाबूजी झन का। आज के बाद एला पापा कबे पापा। वो एक नंबर फापथे। वाह किरण वाह। तैं मोर प्यार के इही नतीजा देहस। अरे तैं अपन बाप ला ठुकरात हस। ये प्यार के कारण अतिक पागल हो गे हस। अरे तैं अपन आप ला देखत हस, तैं तो मोर इज्जत ला नइ देखत हस। तैं तो मोर चार समाज में मोर नाक ला कटवा के रख दे हस। अरे अतका बड़े दाऊ के हाथ लगे, मोर बेइज्जती करवा के रख दे हस। अरे आप मन का बात ला करत हो दाऊ जी? अरे सुनत हो दाऊ जी, अरे किरण बेटी कोनो गलत काम नइ करे हे दाऊ जी, अरे नइ करे हे दाऊ जी। अरे ते जइसे दाऊ हस ना दाऊ जी, अरे वइसे वो नारायण दास घलो दाऊ च हे दाऊ जी। अरे का होगे, ते अमीर के दाऊ हस, अउ वो बेचारा नारायण दास गरीब के दाऊ जी। अरे मया प्रीत में ना, अरे पइसा कौड़ी ला नइ देखे दाऊ जी, अरे पइसा कौड़ी ला नइ देखे। सुनत हस दाऊ, अमीर घर के बेटी गरीब घर जाथे, अउ गरीब घर के बेटी अमीर घर आथे दाऊ जी। अगर इंसान अच्छा होय ना, तो इंसान ला नीचे झुक ही जाना चाहिए दाऊ जी। का पता, ते तो देखत हस ना दुनिया ला, आज कोन अच्छा हे, कोन बुरा हे, कोई चिन्हारी नइ हे दाऊ जी। अरे कोई चिन्हारी नइ हे। वाह मुंशी वाह, आज तो तैं मोर मुंशी होके तैं मोला समझात हस मुंशी। हाँ दाऊ जी। आज मैं जान चुके हँव, अरे किरण के प्यार ला समझ गे हँव। अरे आज तो मोला किरण के प्यार के सामने झुकना पड़त हे मुंशी, झुकना पड़त हे। सुन किरण। हाँ बाबूजी। का तैं सूरज के साथ खुशी से रह सकबे? हाँ बाबूजी, सूरज मोला जइसे भी रखही ना, मैं ओकर साथ में रहे बर तैयार हँव बाबूजी। वाह किरण वाह, लेकिन बेटी तोर शादी करे बर तो करहूँ, लेकिन मोरो एक वादा हे। का वादा हे बाबूजी? तोर शादी धूमधाम से बीच समाज के बीच में करहूँ। ठीक हे बाबूजी। ताकि मोर गांव में इज्जत अउ मान मर्यादा बचे रहे। ठीक हे किरण? हाँ बाबूजी। मुंशी। काय, काय, काय? ए तरफ आ। काय? जो नारायण दास हे ना, हाँ, हाँ, हाँ। हमर कारावास में हे। हाँ। ओला तैं जल्दी लेके आ। मैं सूरज अउ किरण के शादी ला करना चाहत हँव। अइसे? हाँ। मैं अभी जात हँव डोकरा करा। बाबा, अरे ए बाबा। का होगे मुंशी? अरे ए डहन आ जी। अरे तोर भाग जाग गे बाबा, तोर भाग जाग गे। का? तोला का कहत हस मुंशी? अरे चल, मैं सब बात ला तोला रद्दा म बताहूँ। ले चल मुंशी। ले चल। ले चल। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। दाऊ जी, बाबा आ गे। सुन नारायण दास। बोलो दाऊ जी। तैं मोला क्षमा कर दे नारायण दास। अरे मैं तोला गरीब समझ के इतना सताए हँव, इतना सताए हँव कि यहाँ तक के तोर जगह जमीन ला मैं अपन कब्जा में कर डारे हँव। अरे हो सके तो तैं मोला माफ कर दे नारायण दास, माफ कर दे। दूर हो जा रे पापी मोर नजर के सामने से। अरे तैं का मोला क्षमा मांगत हस? तोला क्षमा मांगना ना, ये दीदी अउ ये भैया अउ ये चार समाज ला क्षमा मांग। अगर एमन तोला क्षमा कर दिन ना दाऊ, त समझ जबे कि गरीब नारायण दास भी तोला क्षमा कर दिस। वाह नारायण दास वाह। अरे तैं तो गरीब हस, लेकिन दिल में बहुत अमीर हस नारायण दास। तैं जो भी मोला आज सजा दे दे, ओला मैं कबूल करे बर तैयार हूँ नारायण दास। आखिर मोर बेटी के इज्जत के सवाल हे। देखो मोर दाई ददा हो, चार समाज ला मैं माफी मांगथंव कि गांव में मोर जैसे दाऊ नहीं होना। अरे एकर जैसे गरीब इंसान ला तो समाज में उठाए के प्रयास करना चाहिए। अउ आज हमर समाज ला देखो का चलत हे। अरे बड़े आदमी अपन घमंड में अपने आप में मगन हे, वैसे महूं अपन आप में मगन रहेंव, लेकिन आज मैं अपन बेटी के खातिर मोला झुकना पड़ गे, मोला क्षमा कर देहू। ठीक हे नारायण दास। बोलो दाऊ। लेकिन एक वादा हे नारायण दास, कि मोर बेटी किरण आपके लड़का सूरज के साथ प्यार करथे, एक दूसरा ला शादी करना चाहथे नारायण दास। मोर बेटी के लिए झोली फैला के भीख मांगत हंव कि मोर बेटी किरण ला बहू के रूप में स्वीकार कर ले। अगर सूरज अउ किरण एक दूसरा ला मया करत हे ना दाऊ, तो मोला भी ओकर मया प्रेम स्वीकार हे दाऊ। वाह नारायण दास वाह। मुंशी। हाँ दाऊ जी। ये घर के जो सियानिन हे ना, हाँ। ओला तैं लेके आ अउ लइका मन ला लेके आ। ऐसे? जतका जल्दी हो सके ओतका जल्दी हम शादी के संपन्न करबो। मैं अभी जात हूँ। हाँ। सियानिन, अरे ये सियानिन। अरे का हो गे रे मुंशी? तैं काबर अब्बड़ नाचत कूदत हस रे मुंशी? अरे काबर नहीं नाचों? अरे लाड़ू के सवाल हे, नाचबेच करहूँ वो। आई का लाड़ू मुंशी? भोकवा लाड़ू वो। आई मोला समझ में नहीं आय। समझ नहीं आय? हाँ। अरे तुंहर घर सूरज रिहिस नहीं, अब नवा किरण आने वाला वो, नवा किरण। आई किरण हमर घर कब के आहे रे मुंशी? कब के आहे? आई त जब ले किरण मोर घर में आहे, हाँ। तब के बिहाव के जोरा ला करके देखथों मुंशी। हाँ, हाँ। ये त हमर घर में काली मैया के मंदिर हे, उहिचे बिहाव कर देतेन कथों मुंशी। ऐसे? आई त। अउ सबके व्यवस्था हो गे? आई पंडित के नहीं होय मुंशी। पंडित के नहीं होय? हाँ। त तैं ह चिंता झन कर। काबर? अरे महूँ यादव के जात हों, तुंहर घर के बर बिहाव ला मैं निपटाहूँ। देखा तो बहिनी हो, यादव मन ह दोहा ल पारथे या, आय? त तैं मोर बेटा के बिहाव ल दोहा पार के निपटाबे? दोहा पार के नहीं निपटावों। अरे मौका चानस यादव मन चौका घलो मार देथे। तैं यादव समाज के पंडित होगे। अध्यक्ष हंव, अध्यक्ष। अले का होही मुंशी, बिहाव तो हो जाय। ऐसे? हाँ। ले लइका मन ला मंदिर आई किरण, आई ये सूरज। चल दाऊ जी, चला मंदिर कोती। आई ये मुंशी। ये का हे वो? आई ये चुन्नी हरे मुंशी। ये चुन्नी हे? हाँ। ये ला धर, अउ ये तोर मुन्नी ल ओढ़ा। ये दे घूम घूम ले ओढ़िस भाई। चलो, येला तैं धर जी बाबू, अउ येला तैं धर जी ओकर बेबी। अउ मैं मंत्र जाप करत हों, एक दूसरा के नरी में डारना हे जी। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। तोला कहीं नहीं लग रहे। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजः मङ्गलं पुण्डरीकाक्षः मङ्गलाय तनो हरि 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 हरि। अजी राम रमापति कर धन लेहू, अउ साग नहीं ते दिन निरवा चटनी संग खाहू। चल एकर गला म डार जी, अउ तैं मोर गला म डार जी। अरे गला म डार ही रे मुंशी। बोरहा वो ढान के म डार। ॐ सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। कइसे ताली ल बजाहू लइका हो, बिहाव असन नी लगिस हे, जोर से ताली ल बजाव। जोर से थाली ल बजाव, थाली ल बजाव। तैं काला सुनथस रे मुंशी? थाली ल बजाव। थारी नी कहे रे मुंशी। काय वो? आई हाथ के ताली केहेंव। तोर बिहाव करवाबे त मार सही घोटा राम ला बजवा लेबे रे मुंशी। डोकरी, हाँ? जब मोर बिहाव होही ना, हाँ? त मोर संगवारी मन से टिपल बजाही ना जी। टिपल बजवाथस। त तोरे गांव के का बजनिया ले घूमे हा। अब ये डोकरी। काय? इकर मन के गांठ जोड़े बा, ये टूरा फूफू फू हाबे वो? अरे नहीं हे मुंशी। नहीं हे? हाँ। त इकर गांठ ला मैं हा जोड़ देथों। अरे ले जोड़ दे मुंशी। ओके। जनम जनम गांठ जोड़े, ये धागा जनम जनम गांठ जोड़े, ये धागा जनम जनम गांठ जोड़े। ये धागा जनम जनम गांठ जोड़े, ये धागा जनम बेटा। खुशी रहा, आबाद रहा, अपनेच घर में रहा, दूसरा घर में झन रहा। अरे रे, हाँ। देख बाबू, मैं शादी करात हों, त एक ठन बात ला घलो बतात हों, गांठ जोड़ के रखबे। जइसे खाबे, वइसे खवाबे, अउ जइसे पीबे, वइसे पी। त कइसे करस रे मुंशी? नहीं, झन पियाबे यार, मत पियाबे, भूल जा बात ला। दाऊ जी। हाँ। अब आके का करना हे? अरे आखिरी, हाँ? आखिरी हमर रस्म बचे हे। अरे समधी बैठ के बचे हे। वहू ला निपटाना पड़ही ना। निपटाओ ना। नारायण दास। हाँ दाऊ। जो पुराना बात रहिस ओला भूल जा नारायण दास। मैं तो कब के भूल चुके हूँ दाऊ। आज के बाद तो हम सगा संबंधी बन गए। हाँ दाऊ। आ नारायण दास, समधी भेंट कर ले। ठीक हे दाऊ। जय जोहार। जय जोहार। ये डोकरी। मार मोरे सना कब ले झूलत हवस। तब वो मन करित करित हमन दोनों झन काबर ठेलहरा बनबो। आई, टूरी जाती टूरी जात समधी भेंट ला करथे रे मुंशी। हाँ। दाऊ के बाई रतिस दवइन, तेकर समय समधी भेंट ला करथे, त मार मोरे सनाक झूलत हवस। दाऊ के दवइन सन। टूरी जाती टूरी जात समधी भेंट करथे के हम। तभी लागू नहीं बताते वो, मैं लुगरा पहिन के आ रहे थे वो। आई, पहली 5 हाथ के धोती संभाल, तब 12 हाथ के लुगरा संभालबे रे मुंशी। ये तो रेडीमेड हे डोकरी। रेडीमेड करत हस, ए मुंशी चुक चुक हाथ चेक तैसे। चुक चुक हा नहीं वहाँ, वो चुक हा कहते हैं। अब ये दाऊ जी। हाँ। अब आगे का करना हे जी? अरे आगे अउ का करहूँ? अरे मोर वतका बड़े प्रॉपर्टी हे। हाँ। अरे कब अउ काकर काम हे? मोर काम दिही। अरे तोरो काम दिही। अरे तोला बचपना से मोर यहाँ रखे हंव। हाँ। आधा हिस्सा ओकर तोर लगही। हाँ। लेकिन मैं का कहत हंव मुंशी? का? इकरो एक छोटे से परिवार हे। हाँ। एकर लिए मैं कहत हंव हमर बंगला में एक साथ हम एक जगह रहतेन। एक साथ? हाँ। बन जाही डोकरी? बन जाही मुंशी। त चलो बोरिया बिस्तर बांधो, महल कोती चलो। चलो। चलो।